इनके भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज संसद में विपक्षी पेश कर सका थन मणिपुर मुद्दा पर अविश्वास प्रस्ताव। पृथ्वी के अंतिम कक्षा में पहुंच गया चंद्रयान 3। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार आरजेडी के मंत्री आलोक मेहता के कैल गेल 479 गो अधिकारी के तबादला के कर दिलन रद्द। शिक्षा विभाग शिक्षक संगठन पर कसल चाह रहल है नकेल। अश्वमेघ देवी बनलन राज्य महिला आयोग के अध्यक्ष। दिल्ली के आधा आबादी डेंगू के चपेट में आ सका है। मणिपुर हिंसा के लेके मिजोरम में कैल गेल जोरदार प्रदर्शन। रेल खरीदे लेल एगो आदमी बैंक से मांगल 300 करोड़ रुपया के लोन। जेडीयू सम्राट चौधरी पर उम्र और नाम के लेके कैलक है क्लेम। भारत के अंजू पाकिस्तान के नसरुल्ला से कैलन निकाह, ऐसा लोग कह रहा है। दिल्ली के नोएडा में 400 कार हिंडल नदी के पानी के डूबे के खबर है। अमेरिकी राष्ट्रपति के कुत्ता कमांडर 4 महीना में अधिकारी के 10 बेर काटल। चीन के चोंगचिंग प्रांत में बाढ़ से भारी तबाही। यमन में तूफान मचौलक तबाही। अदन एयरपोर्ट पर कैकन लोग हो गए घायल। ग्रीस के जंगल में लगल है भीषण आग। 30,000 आदमी के निकालल गेल, सेना कर दिल गेल है तैनात। चीनी अधिकारी से भेंट कैलन है अजीत डोभाल। गया जी में 1 अक्टूबर से चलावल जा CNG auto. कृषि क्षेत्र में माने गांव में 12 घंटा बिजली देल जाए, ऐसा कहलन है गया के जिलाधिकारी डॉक्टर त्याग राजन। गया जी के कल सभे स्कूल में करावल गए है शिक्षा समिति के बैठक। और अब कुछ खेल के समाचार। WTC ranking में भारत नंबर 1 से घिसक के नंबर 2 पर आ गया। महिला विश्व कप में कोलंबिया दक्षिण कोरिया के 2-0 से हरौलक। श्रीकांत प्रणय के जोड़ी जापान ओपन के प्री क्वार्टर फाइनल में पहुंचल और विश्व कप से पहले ऑस्ट्रेलिया के साथ भारत खेलत मैच। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।